presented by SS Films Motihari। प्रेम से बोलो रवलिया रंदेवी की माई के मूर्ति रखाइल बा, डबल डीजे बनाइल बा। माई के मूर्ति रखाइल बा, डबल डीजे बनाइल बा। नहीं कमर हिलावे में करइन का दू एकम दू दू दूनी चार शेरा वाली माई के बोल जाए का दू एकम दू दू दूनी चार शेरा वाली माई के बोल जाए का दू एकम दू दू दूनी चार शेरा वाली माई के बोल जाए का शेरा वाली माई के बोल जाए का दू एकम दू दूनी चार शेरा वाली माई के बोल जाए का हाय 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 साउंड के बेस तनी औरी बढ़ाव लाहे लाहे सब कोई कमरिया हिलाव ए साउंड के बेस तनी औरी बढ़ाव लाहे लाहे सब कोई कमरिया हिलाव साल भर पर मौका मिलल बाटे ये यार दू एकम दू दू दूनी चार शेरा वाली माई के बोल जाए का दू एकम दू दू दूनी चार शेरा वाली माई के बोल जाए का दू एकम दू दू दूनी चार शेरा वाली माई के बोल जाए का शेरा वाली माई के बोल जाए का दू एकम दू दू दूनी चार शेरा वाली माई के बोल जाए का सुनी लयासी सबारे खुशहाल में देखो न चतारे खूब पंडाल में ए सुनी लयासी सबारे खुशहाल में देखो न चतारे खूब पंडाल में शेरा वाली के देखो सजल दरबार दू एकम दू दू दूनी चार शेरा वाली माई के बोल जाए का दू एकम दू दू दूनी चार शेरा वाली माई के बोल जाए का दू एकम दू दू दूनी चार शेरा वाली माई के बोल जाए का Digital Recording Studio Motihari।